पण मनक्या। हा। दुसरे कधीतरी कामे माई आवगो। आवगो। ये मनक्यार जीवने माई किंमत वे जावच। वेगी। कारण, हा, महाराजन विषय तुटो काका। तुटो। केता केता फुटगे नंगारा, वोत तमारो कत ध्यान छ। वा, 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 वा। आपणे घरे माई याडी न बाप। वो खरे भगवान छ। वोच खरे भगवान छ। हा। पण हमार तयारी कतेताणी छ? कतेताणी? भजन सामळ। हा। खवता जना खरानी रे बापेरो बेटा। खवता जना खरानी रे बापेरो बेटा। याडी रो छोरा। पाणी पिवता जना परानी रे। खवता जना खरानी रे बापेरो बेटा। याडी रो छोरा। पाणी पिवता जना परानी रे। परानी रे। बरोबर छ? बरोबर। पण हम वेळ जाय नंतर ओर किंमत कररे छा। वेळ जाय नंतर। केर बद्दल बोलरूच काका? केर बद्दल? ए हातेलार मनक्यान 10 लाखेर घडी बांधते आवच। बांधते आवच। ए हातेलार? 10 लाख रुपयार घडी बांधते आवच। 10 लाख रुपयार घडी बांधते आवच। बरोबर। पण घडी मार वेळ बांधता येई। हा। ए घडी माई? वेळ बांधता येई। वेळेन किंमत काका। बरोबर। वेळे हमेन याडी बाप साथ देना के। हा। हमेन संस्कार लगाना के। लगाय। कारण हमार दुनियार माई कधीतरी नाम वेगो। वेगो रे, वेगो। बरोबर छ? हा भाई। पण जताणी हमेन उदर कदर करे दन छ। छ रे छ। वताणी कदर करला। करला। तो वेळ चली गयो, तुम्हार मळे नी। मळे नी। खरे? हो। जना खरानी। मनक्यार दुनियार माई, हा, सेती मोठ कमजोरी फक्त एकच चीज छ। कुणास? आवलाद। हा? आवलाद। आवलाद। आवलादेती मोठ कमजोरी मनक्यार दुनियाम काई छेनी। छेनी। हाव। हाव। आपणे मुंडियांग, हा, आपणो एक छोरा छ। छ, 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 छ। जर बीमार पडगो। पडगो। तो मनक्या ओर सारू 10 एकर जमीन वेच नाकच। वेच नाकच नी। एक छोरा सारू। हा, 10 एकर। 10 एकर जमीन वेचच। बरोबर। दुसर बात, हा, आपण जर 25 एकर कमा मेले विया। कमा मेले विया। आणि आवलाद जर अचानक निकळी। हा। आखी मुंडांग जर वेच नाको, हा, तो बोलतो आयेनी। का? बीमार छ जना बोलतो आरो कोनी। हा। आणि वेचो जना बोलतो आरो कोनी। आहा। कारण संत लखे। काय? बाळ्याचे पाय पाळण्यात दिसतात. हा, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आवलाद पेटेम कळ जावच का? कुकरन काई कळच? माशीहून विचारलं। हा? हो? हा, मालताबाई बाबूलाल चव्हाण यांनी 51 रुपये देणगी घ्यावे, धन्यवाद। हा, म्हणे। संत के, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. हा, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आवलाद पेटेम कळ जावच। कुकरन काई कळच महाराज? बारान कशेक निकळच न काई नाही। माशीहून विचारलं। काई विचारू? काई काई बाई मनक्या दिजवी वेती रेगी। रेगी। केनी केरी वंगारो गंधावच। हा, गंधावच नी। नी माशी? हा। ओ कोणता नंगळ आत गंधावच। गंधावच, गंधावच। घरेम काई रांधे तरी खाऊ वाटेनी। खाऊ वाटेनी नी रे। जे बाई दिजवी वेती छ। छ। आणि वंगारो गंधावच। हा। वळख लेरो। काई? ई आवलाद आंग चालन बाटी घालेनी। हा? म्हणजे ई कुकरन काईच? मेंढोची काई। काई वेगो? पेटेमच खाई देरो कोनी? हा। बारान काई घालेवाळो। बरोबर। नगदी बात छे। हा, हा। हा। हाव नी। आज एक बात केतू काका। आज कुणस? काई काई बाई मनक्या दिजवी वेती रेगी। रेगी। केरी केरी पगे सुजच। हा, सुजच नी। दिल सुज जाव। हाव। तळवा सुजच। सुजच। ए कोंडा ती ओ कोंडा तणी चालत जायनी। हा, हा, चालते येईनी। जे बाई दिजवी वेती छ। छ। अन पगे सुजरी छ। सुजरी छ। वळख लेरो। काई? ई आवलाद आंग चालन मारन पगे सुजाडच। हा? बाप, ई कुकरन काई हानू? मेंढोची काई। काई वेगो? पेटेम चाले देरो कोनी? हा। बारान काई चाले देरो। आहा। कारण संत के, म कोनी केरो। म कोनी केरो। बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. दिसतात. अरे वेळ चले जाण्यानंतर आठवण करायचा रे भडा। हाव रे, हाव। जताणी याडी आणि बाप जीवते छ। हाव। अरे वेंडो वो दन धाडकर। काई? जे टाइम हम 10 वर्षेर, 12 वर्षेर वेते। वेते। हमेन रातोना खासी आवगी काका। आवगी, आवगी। किंवा हम रातोना खासे। हाव। हमेन सर्दी वेगी। वेगी। याडी रात्री 1 वाजता उठी। उठी। आणि हमेन छाती पर लेलदी। लिदी रे, लिदी। आणि गोलू गोलू केताणी सारा झोळी हलाईच। हलाई, हलाई। आणि ऊच डोकरी जर बुडी वेगी। वेगी। 70 वर्षेर। हा। आणि कोणता जर बांध नाक दिने। नाके। आणि रात्री 12 वाजता आऊन खासेत मको। हा। सोनी कच। हा? परभाती कामेन जावं लागत। हा? हानू केता। बाप रे। हा, हो नी रे। कारण बरोबर। हमाकन छो ताणी हमेन कदर छे काका। महाराज। हो। आबू तो वंगारो गंधारो ठीकच छ। हा। वंगारो गंधारो जको ठीकच छ। काय आहे बजा? पण पगे सुजरी उई ठीकच छ। काय आहे? मग तू आंगडीर काळेम काई बाडमाड देखेवाळ वेतो काई? हा न कोनी? काय? पहिले म लोक हातच देखतो होतो। हा? हात देखतो तो? लगुर हातच देखतो तो। हा, पच काय गो? एक दन कानपट्टी पडगी मार। कुकरन काई पडी? वे जावच नी। हो भाई, काई वे नी। हा। अरे एक तांडेर माई हानू हिंडरो मा। हिंडरो, हिंडरो। मार काकेम झोळी रे। हा। एक कोंटा पर एक बाई एकली दिसागी मन। एकली? हा, हा। पच काय गो? मार विचार वोर कनी बाटी खायर रे। हा। पण हानू के त्यारो कोनी नी। काई? पण पागल बनाय। हा। अरे, अरे, अरे। हा। बाई मको भाग्यवान छी, विद्वान छी तू। विद्वान छी। तू आई ना ते कुणी शायद कमी छे मको। छे नी। तार घरानु दूधेनी उपण रोच। उपण रोच। अत्रा तो किया अत्रा उशीर छे। हा। मरगी ठोर पच। काई कचो? बस, बस। हा, हा, हा। हा, मामा। औ। महाराज। औ। कना कना खाना आयचिन काई नको लागो। हा। तार सारू बाटी नाकूच, खान जायस। जायस। मग वतरीच वाट देखरो। देखरो। बाई काई कीदी? काई कीदी? दी बाटी भेजाड खोडी नाकी। नाकी। अन बाई रे हुशार। हुशार। ई महाराज कतरा हुशार छ कोण देखेरो कला। देखेरो कला। बाई काई कीदी? काई कीदी? बारीक बारीक कांदा काटी। काटी। अन बाटी हेटेती नाक दिनी। हा? बाटी हेटेती। अन मार मुंडा मेल दिनी। मेल दिनी। बरोबर। मग दी कोळ बाटी खादो। खादो। अन बाईन विचारो। काय? बाई मको मार सारू तू आवडी तकलीफ लिदी। लिदी। जेर बद्दल धन्यवाद। धन्यवाद। तार घरेर माई मको। हा। एक सोनेर हांडा छ। हा। ओ। हाव नी। सोनेर हांडा छ मको। बरोबर। दितवार दन देखन काढले। हा? आहा। पण बाई हुशार रे। हुशार रे। मन आजमाय सारू कांदा हेटेती नाक दिनी। बाटी हेटेती। बाटी हेटेती। आहा। दी कोळ बाटी खादो। खादो। पच वोन को मा। हा। बाई मको। हा। ये बाटी सोबत जसे कांदा काही देश नी मको। हाव नी। खूपच जमे आड। एक नंबर। मन वळखली। हा? कुकरन काई वळखी? वळखली नी? हा। बाटी खाते खाते हुबर काढी। कशेन? उठ कलाव। हा? उठ कलाव। बाटी खाते खाते? काय अगो? हा। भोकनो। हा। तोन मार घरे माईरो गडो गडा सोनेर हांडा दिसावच। दिसावच। तार बाटी हेटेर कांदा दिसायनी। हा? केनी काही दिसायनी काका? कधी काही छेनी? छे, छे। जतानी छावतानी मसरेन चल जा। आचेरो। पण आज केरीत काही छेनी? छेनी। संत के, हा। कितने कमा हिरे मोती। हाँ, याद कर बेटे, कफन को जेब नहीं होती। करन बोल जाऊ जो। हा। तारो काही छ रे, तारो काही छ रे। ए तारो काही छ रे, तारो काही छ रे। तारो काही छ रे, मारो काही छ रे, सोने सरीको जीवन। एक दन वाईचार। हीरा सरीको जीवन। एक दन वाईचार। तारो काही छ रे, मारो काही छ रे। ई सोने सरीको जीवडा एक दन वाई छ रे। एक दन वाई छ। बरोबर। कारण चालू विषय पर रमेश राठोड। वा। इंदूर संमती 101 रुपया देऊन घ्यावं। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। तारो काही छ रे, मारो काही छ रे। तर हमारे चालू विषय प्रिया। हा। आतेताणी नाम सांभळो तो दी चार महाराज नाम के दे। के, के। पण आज मुंड्यांग देख लिदो काका। देखो रे, देखो। माया, माया कच। हाव। मायान कनाई देखो काई? कोनी। कनाई छिपो काई? हा। कारण जगेर माई। हा। तीन लोक नाम राम घालच। कुणसे, कुणसे? देख नी खेजाऊ। हा। हमारो गणेश साहेब। हाव। पोलीस साहेब। वा, वा। काका। हा। पोलिसे परती वात हरदाई केन करू। काई? काई कुकरन काई हरदाई? इंदूर संमती चालू विषय प्रिया। वा, वा, वा। 501 रुपया देऊन घ्यावं। धन्यवाद, धन्यवाद। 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 हाव। इंदूर सेवा भाई जेता आशीर्वाद। आशीर्वाद। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। कारण? औ। ध्यान रखा काका। काई रे? जगेर माई तीन लोक राम राम घालत लोक। कुणसे, कुणसे? पहले number army. Army. दुसऱ्या number police. Police. तिसऱ्या नंबर महाराज। हा। फक्त अमोल महाराज। हा? बापरे। खाली अमोल महाराज? हा। आहा। शेनच पकडला नी? हा। शेनच पकडला। हा, तार उपरती शेन आवगो। असं काही विषय। हा, हा। याडीर किंमत केरूच का? याडीर, याडीर। आबाल महाराज केरो तरी? को। जतानी खारे जोतानी खराव कलाव। खराव, खराव। बरोबर छ? हा। 2 साल छोरी देखो मा। देखो। अरे टुनटुन। हा? 2 साल छोरी देखो मा। देखो नी, देखो नी। लोक दिने कोनी। का हा? का दिने कोनी मन काई मालम? अब का दिने कोनी बा? 8 दिन बाद मन मालम हुओ। काई? अत्रा गोरेती मनक्यान दानी केना। हा? ओडी लोक केरे छे महाराज, वजाळेम चावच के लागो, दिकारो कोनी। तार माईकेन आजी बेसले नी तू? हा? आजी बेसले। वतेती करन चलगो नी, मार हातेती बडाई छु काई म। हा। दिसाल छोरी देखो। देखो। लोक दिने कोनी। हा। पच वळकागी वात मन। काय? खूपच गोरो दिसू छु मको। हा। वोती दिने कोनी बा। बरोबर। हा, हा। हा। पण काका, हो। किंमत केर केरो छू? केर? ए बेटी जर किंमत। बरोबर। मार सगाई वेगी। वेगी। दुसरे साल सगाई वेगी। वेगी। अन सेती जेदा खुशी मार याडीन वेगी। तार याडीन। हा, हा। हा, हा। काळो भुरी येऊ दे। हा, पण। नाके मुंडेम चर चर छुरी। हा? छे का रे? अच्छा, अच्छा, अच्छा। हा। ओ टाइमे पर या। हा। सेती जेदा खुशी मार याडीन वेगी। तार याडी वेगी। छोरार सगाई वेगी। वेगी। मार याडी हालून तळवाप चाल काका। आदर। अन जेदन मन हळदी लागरी। लागरी। ओदन मार याडी फकेन दम छेनी। छेनी, छेनी। औ। औ। ए छोरी। औ। हळदी लगान जाय। चालो। ए छोरी। औ। जागरण काढेर छे। चालो। मग वर सामू देखरो। देखरो नी। केर बदल बोलरो काका? केर बदल? ऐसी कौन सी चीज यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता, लेकिन माँ बाप की ममता नहीं मिलती। येर लाड मळेनी केन बोलरो छु। हा बा। वो टाइम पर या। हा। ए छोरी हळदी लगाय। चाल। मग वर सामू देखरो। देखरो। मग कोई ताव आरो छे। हा। पर माथो दुखरो। हा। तरी पगेन दम छेनी। छेनी। हा, हा। हा नी। काका। हा। हळदी लागोतानी मार याडी हासच री छे। हासच री छे। हा। पण लारे दन। हा। मन घरे माईती बार काढे। काढे। जन्नाज रोई मार याडी। हा? रोई? आबे ताणी रोज री छे। हा? म्हणजे कुकरन काई आबे ताणी घरे बरोबर छे काई? केन मालूम काई? हा? आबे ताणी रोज री। रोज री छे? हा, हा। हा, बरोबर छे, पच रे सासू बोडी। पण गोदेन एक वात की काका मन। काई की? पेटेन मारो रे कुंडा। ए बुढेन मारा। पेटेन मारो रे कुंडा। कुठेन मारो रे कलागो। तरी मन आनंद छे। हाव। पण ई रोई कुणसे दन काका? कुणसे दन? मार हातेरी वसियारी रे। ए काची बोली मत बोले सा। ए बापून एकच छोरा छे नी? एकच। एकच छोरा छे नी? बरोबर। सवार परबाती किये काका। काई? ए रांगडा तो केस ना कियो। हाव। पण सवार परबाती कियो छे। काई रे? जर बहादर शान वेती। वेती। वो बहादर चलेगो। हाव रे। आज वो याडी हातेमा 1 लाख रुपया लान दे दे। दे दे, दे दे। बहादर खुशी लाईनी काका। लाईनी रे, लाईनी। अरे आबाळ कसोई निकळे दे। निकळे दे। पण जत्तानी तारा दिसाईनी। हाव। और शोभा आईनी। आईनी। अरे काई रे। कोडी कोडी करतानी धन माया जोडे। ढोलकी बाबा। लाला तेरे भाई मानवतान छोडो। कुळ साईदा रे, कुळ साईदा रे। कोडी कोडी करतानी धन माया जोडो। वा वा। लालचेर माई मानवतान छोडो। बोल, बोल। कुण साई छ रे, कुण साई छ रे? ई सोने सरीको जीवडा। एक दन वाई छ। बरोबर। अरे कतराई कमा रे भडा। हाव रे, हाव। एक दन से छोडतानी आत नेवणो लागत। जाणो लागेवाळो छ। सत्तार काम कीधो कजू, सत्तार काम। सत्तार काम। आवडी भली तयारी कीधो। हाव रे। जेन चार छोरी वळ्या नंतर। बरोबर। आज शेवटी शेवटी। हा। सेन राम रामी नाकन चलो गो मको। चलो गो। एक दन तुन म सुद्धा एक दन जायवाळ था। जायवाळ। हाव रे। करन चालू शुप्रिया। हा। अविरा राम राठोड पोती एंदूर सामती 101 रुपया, गोविंद रतन पवार, मोटो जमाई, एंदूर सामती चालू शुप्रिया। हा। 101 रुपया देणगी आवतो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। अंगेर विषय सुरुवात। वा। बाबू, आओ। यार विको कमी करनी बाबा। हा। ए बोलो। हेलो। हा, बसो, बसो। हा। रे, रे। हा। कारण? औ। केर बदल बोलो काका। केर बदल? जर जीवाळो जर चलगो, हा। ओ मनक्यान लारती किंमत सतावच। सताव, सताव। ई झाड हारोगार छ। हा वा। नगदी बताऊच काका। नगदी। ई झाड हारोगार छ। हाव नी। सवार परबाती ये रेट छेंडी रिये मको। हा, रचनी। ओ छेंडी माई 10 मनक्या बेसच। बेटे। कतरा बेसच? 10 मनक्या बेटे। 10 मनक्या बेसच। हाव। पण एक वणा झाडेर पान जर सुकान हेट पडगे। पडगे। ओर हेट एक मनक्या बेसेनी। का बेसेनी? ओर हेट छेंडी रेनी। आहा। ओ। बरोबर छ। काय रेनी? छेंडी रेनी। ओर हेट छेंडी रेनी। हा। कारण परपंच पर्या। हाव। जत्तानी बाप जीवतो छ। छ रे छ। वत्तानी आवलादेप छेंडी छ। छ। हो। हाव। जत्तानी बाप जीवतो छ। छ। वत्तानी आवलादेप छेंडी छ। छेंडी छ। एक वणा बाप जर चलगो। चलो गो। हेलो। हाव। आवाज येतो छे? Hello, hello. मोकळो छोड, मोकळो। हा। एक तो दी तीन लगून केर जमेनी। कोणशा, कोणशा? पहिले नंबर साऊंड वाळो। हा? हा, हा। का? वातच मत काढ। काई वेगो? एकांदी वाते केन देख कोन तू? केन देख? तार बरोबर आवाज आरो कोनी। हा। महाराज, आपली गलती छे। काई वेगो? व्होल्टेज बरोबर छे। हा? बाप रे। दुसरी बात महाराजेन केद। केद। महाराज, औ। तार आवाज वतानी आरो कोनी। आरो कोनी। आपणी गलती छेनी। हा। साऊंड बरोबर छे। हा? बाप रे। सवार परभाती आचारीन विचारलं। विचारलं। तार बाटी सगगी। हा। दाळी शिजगी। शिजगी। भाजी शिजगी। हा। बुंदी जसे काची रेगी। रेगी। डायरेक्ट कच। काई कच? तमेन पहिलेच कतो। काई? ढेबेडी लकडी लाव के। हा। तम ढाकड्यार लिया। हा? बाप रे। हा। हा, नी रे। अनुच बातू। आये देनी। कोई केडी ले पाय देनी। आये देनी, आये देनी। शे हुशार छाव। हा। कोनी मामा? हा। हा। वळखोच कोनी। काई? वही वेगी, आप काई करेची? हाव नी रे, हाव नी। सावरगाव वाळे मामा ना? हाव नी, हाव नी। वळखो कोनी मग? कोनी वळखो। आप काण? हा। ओदर हमार मंगळवारी देव र। देव र देव। हमार तांडे माई। हाव। हा। विये नी पछ काय हो? देवे बारे देव। हाव। जेर जकोण देखच मनक्या। देखच, देखच। बकरा फिकरा शेज काट नाके। हा। एक आय नी? आयो। असोच आयो नी? कसो? खोळो चढान आयो। हा? खोळो चढान। बाप रे। हा। सरको कला एडी। सरको। एडी सरको। कशेन? नगाडा रांदेर। हा? बाप रे। ओन कोईच बोलाय कोनी, उठ। हा। हा। एडी सरको कला। सरको, सरको। सन लगान। हा। नगाडा रांदू छु। रांदू छु। तम पाकले चोक लागो। हा? रांदिये भामो को। रांदिये। रांदो नी? हा, कसे? चकच बाणा। हा? चकच बाणा। हा, नी। काई करी? काई करी विलाज छे। बेन, हम तो खालदे समजा वरले परले। हा। पण जेर घर देवर ओन केर काई गरज रे? काईच गरज छे। म रांदो केताणी। हा। वो काई किदो मालूम छे? काई किदो? थोडसेक दन वाट देखो। हा। थोडसेक वेळ वाट देखो। देखो, देखो। वरज मुंडा मोठपण करो। काई केरो? नंगा? हा? आपणच रांदलो। उदे। हनु केरो आजी। हा। कोईच बाटी खादे कोनी। हा। तरी केरो। केरो। नंगा? आपणच रांदलो। आपणच रांदलो। आहा। बाप रे। आंगे वाळो देखो, देखो। देखो, देखो। और थाळी नंगाड़ रे। हा। और आंखी में नाक दिला। हा? बाप रे। काई करी? दिले पाय जाय, पण काई करी? हा, विलाज छे। कारण चाले नी होत हुशारी मत करो भडा। मत करो। अरे, हा। शेळी बेसी गावडी रे, खूप कीधो ढाल। छोटा सारू वेळ छेनी जलम बेजार। बोल भाई रे। शेळी बेसी गावडी रे, खूप कीधो ढाल। अरे भाई रे। छोटा सारू वेळ छेनी जलम बेजार। ओ भाई वा, वा, ए भिया बोल। लाई, लाई, रे जीव लाई, रे। अरे झाली ओ दीवाना। एक लाई, रे। हीरा झाली गो दीवाना। एक शेळी बेसी गावडीर भकम किदो डार। डार। स्वतः सारू वेळ छेनी जलम बेजार। बेजार। लाई लाई छ रे जीव लाई छ रे। ई सोने सरीको जीवडा एक दन वाई छ रे। अरे संसारे माई लाई लाई वेन चलगे का? चलगे। आओ। हाव। होटो फरन देखे कोनी? कोनी। अरे हमार दन, हाव, काम करता करता चलगे। चलेगे। पण हमार औलाद कधीतरी छेंडीम बेसी जाय। बेसी जाय। आओ। हाव। एक खुर्ची बेसी जाय। बरोबर। आणि एसीम बेसी जाय। हाव रे। अतरी भली तयारी किदे। हा। कारण हमारो गणेश भिया। हाव। हमारो गणेश पुलिस साहेब। शाबास। जगेर माई नाम वेगो काका। वेगो। मरे नंतर। हाव। वो तो मर जाय समजा। मर जाय। पण जायर नंतर। हाव। वो नाम सुद्धा रे जायवाळ छ। अंबर रिय। अंबर रे जायवाळ ना। बरोबर। म्हणजे? हा। आपण कुण छा? हा। आपण एक समाजेर पत्रकार छा मको। पत्रकार। आतेर बात वोत के ना कचा? कचा, कचा नी। हा, हा। हाव। भक्कम पोलीस देखे बा। खूब देखे। भक्कम मोटो मनक्या देखे। हाव। पण वोर सरको मनक्या छेनी। हा। बरोबर? हाव नी। पण मनक्या मरगो क जीवतो छ? जीवतोच छ नी। हानु बात छ। हा। कारण भक्कम मरगे। भक्कम। पण मरगे जना भुलागे। भुलागे, भुलागे। पण काका, हाव। काही मरगे। हाव। आबे ताणी लोक जीवतेच। जीवतेच। कारण मरे नंतर जीवते रे तयारी करन चले जाव। जाव रे, जाव। तो तमेन हा। मनक्या आठवण करच मको। करच, करच। हा। हा, जीवते जर रेर विय। हा। तो गणेश भिया देरो जु दो। पिसा। हा, बस काई। बेंदो। हा? संत के? काई के? कितने कमा हीरे मोती। याद कर बेटे, कफन को जेब नहीं होती। पैसा कमाओ ऐसा। दुआ लगे जैसा। पाप कपट का पैसा। नरक के जैसा। म्हणजे नरकेरी वाटे नव। नव र। नरकेरी वाटे नवे चाय। नवे चाय। लाख रुपया वी तारकन। हाव। आता लाख रुपया माहिती केनी तरी 1000 रुपया कामी कोनी आरे। हा, हा। आता लाख रुपया कामेर छेनी। छेनी। संत के आपण तरले काही नवल। तुझ्यास तरावे हे धन्य। तुझ्याची तरावे हेच धन्य। बरोबर। शेळी बेसी गावडी रे खूप किधो ढार। स्वतः सारू वेळ छेनी जन्म बेजार। अरे भाई वा। शेळी बेसी गावडी रे खूप किधो ढार। बोल भाई बोल। स्वतः सारू वेळ छेनी जन्म बेजार। आहा। लाई लाई जा रे जीव लाई जा रे। एक जण लाई जा। एक जण लाई। अशी गावडीर भकम किदो डार। डार। स्वतः सारू वेळ छेनी जलम बेजार। वा। अरे वेंडो, संत के, खुद के खातिर महल बंधाया। वा, वा, वा। खुद जंगल जाके सोया रे। बोल, बोल। खुद के खातिर महल बंधाया। हा वा। खुद जंगल जाके सोया रे। आई नींद तो बहुत मुस्कुराया। नींद खुली तब रोया रे। स्वतः सारू मनक्या 10 लाखेर घर बांध लिदो। बांधो रे, बांधो। पण ये बेसन खाई केन मनक्यान चान्स छ काई? छेनी। 1 करोड रुपया घर बांध लिदो। हाव। पण ये बेसन खाई केन मनक्यान चान्स छ काई? छे रे, छे। हा। छे, छे। काय हो? काय कोनी। हा। कमी करनी बच। कमी करनी कुणसे बेचारचं जको। हा। करा हमारे चालू विषय प्रिया। विनोद उत्तम राठोड। वा। हरियाळो तिकाडी। हा, आपणे बलाळो। हा, करा हमारे, हा, विनोद भिया सामुती। बरोबर। हमेन आतेताणी जीवाळेती प्रेम दिनो। वा, वा। अन आतेताणी बलायो। हा। जेर बदल उंदूर सामुती 501 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। करण काका। आओ। मनक्यार जेवढो हात वळखाणी आज आवच। आवच रे, आवच। कोनी काई? हाव ने। करण, हा, कधीतरी मनक्या भा। वा। घुरतीरे माई जागा करन चलजो। चलो जो। एका जणा करन मेल दनी रे, हा। काई करो जे? हा? गणेश भाई, मोटो भाई। मोटो भाई। हा, हा। करा हमारो, हा, गणेश भियारो मोटो भाई, इंदूर सामुती चालू विषय प्रिया 501 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। कारण समाजेम देखरो छू काका। हा, बरा। देख भाई भाईर जीवाळो। कसे? देख भाई भाईर जीवाळो। हावनी, हावनी। आचो जीवाळो छ। मस्त छेनी। कारण ध्यान देवडी। हा, क। तमाशा वाया वेरेच मासी आब? हा, वेरेच नी। वाया वेरेच? हा। हळदी, हळदी लगारेचो? लगारेच, लगारेच। कतरी वाजता लगारेचो हळदी? लगावचा सांजेर महाराज। हा, हा। जेदन जागरण छ वोदन हळदी कतरी वाजता लगारेचो तम? फनसंग, फनसंग। तमाशा आई कोनी छ काई? हळदी फनसंग आया कोनी? हळदी फनसंग छे के जेवढी। तमाशा आया कोनी? हा। भगवान पावगो। हा, का? हा, हमार मालम छ हमने। काय हो? हमार हमने मालम छ। कुकरन काई मालम छ? वेंडोज काई रातेर 11 वाजता हळदी लगारे मको। हा? रातेर 11 वाजता। अरे बाप रे। हा। 9, 9:30 वाजता साडी तणरेच। तणरेच। अन 11:30 वाजता हळदी लगारेच। हा। पामण बाटी खना खा ऊ विचारेम छू म। हा? बाप रे। बाबू वात मत काढ। को काई? अन असो सुंग आय बाबू। कसो? पडदा पिळो। पिळो। हेटेरी पिळो। पिळो। लारेर पिळो। पिळो। ई डिपार्टमेंट बी पिळो। हा? बाप रे। ई डिपार्टमेंट बी पिळो। पिळो। हा, हा। हावनी। वो हमार तांडे माई हळदी फंक्शन चालू। चालू। अन म चलो गो। चलो गो। वो टाइम प्रिया। हा। असं सुरामन केन महाराज। हा। तार हाते माईक लग लागो। हा। अन शेप बला बक लागो। बला। वो ठीक छे बा। हावनी। महाराज मनक्या छू तो। हावनी, हावनी। शेनज बलाय नी। बलाय। हा, हा। पछ काय गो? अनिल भाऊ। ओ। आपण जोड पाले ताणी। हळदी लगायेन आणो। हळदी लगायेन आणो। हा, हा। लगान होटो चलो गो। चलो गो। सात आठ लगान आके। हावनी रे। हा। एक तो लगानो कमी। कमी। येर सामू देखणो ज्यादा। हा? केर सामू, केर सामू? हम देखणो ज्यादा। उक ना, हळदी का नाकडेला लागरी, का हात लागरी, का हात लागरी, काईच कळत नाही। केला लागरी, काय तो दातेला लगान चले गे। हा, हा। वो टाइम प्रिया। पछा। छोरी बाप आवगो मार। आवगो। महाराज। आओ। आपणे एक लागो मोहन भियान बलाल। मोहन भिया? मोहन भियान। हा। मोहन भिया कसे कर? कसे? वर, वर मालम। कुकरन काई? हा? नळेच पेटेर पियाळो। हा। बाप रे। मोहन भिया नळे पेटेर पियाळो। पियाळो। महाकारो। हा। हॅलो, मोहन भाऊ। ओ। आपणो जोडपा लेताणी। हा वा। वेळ लगाता। हळदी लगायेन आणो। हळदी लगायेन आणो। बरोबर। मोहन भियान एक मनक्या चार दिसा रे। हा? पहिले। बाप रे। ई डिपार्टमेंट से पिळो। पिळो। उपरी पिळो। हा। आणि हळदी पिळो। पिळत। मोहन भियान काही दिसा आलो। हा, हा। हा, हा। हा, म्हणे रे। मोहन भिया वरून झोके माई। आयो। कोकरन, कोकरन। बाप रे। अरे सुनी। हा? अरे सुनी। आओ दे। अरे सुनी। हा, हा, हा। अरे सुनी। हा? मोहन भिया। उदे। पडी सांग। हा, मोहन भिया वराळो डिपार्टमेंट न लाय रे काही। हा। दुसरे डिपार्टमेंट हात पकडन चलो। उदे। वो टाइम वो ते डिपार्टमेंट चला भाई। काही कर। ए, छोड, छोड, ए, छोड, छोड, छोड। केर बाई ले। हा? मोहन भियान काही लेणं देणं। हा। ओटो पर्यंत देख रोज कोनी। देख रोज कोनी। खेची, खेची लावा। हा? बाई जर गेरी छोड नी। छोड नी। हा, हा। हा, हा। माटी आयो। आयो। मोहन भिया चार मेलो। चार। मापर दी मेलो। हा? म्हणजे तोपर कसे? भले आलो मरू। कारण काही सुन करायचं काका? हा रे, हा वा। हम काही वेते? हा नी। हबल भिया, गणेश भिया को। को। अरे हम गोरमाटी छा। छा। पण हम देखता देखता सुन काही करायचा। काय? आणि हम खुगाई वागरेचा। बरोबर। ई हमें समज रो कोनी। हा, हा। बणजारा रे बणजारा। बडी पिसारी गरबाना। बणजारा रे बणजारी ओ लाल। किदो व्यापार देशे देशे माई जा। पडी पिसारी गरज। मेला दिनो। हा? हा भाई। बणजारा रे बणजारी ओ लाल। वा। हानुच मार। किदो व्यापार देशे देशेम जान। हा, बरं। पडी पिसारी गेरो लटा। लटा मेल दिनो का? हा, कमी हसो रे सजारो। काय गो? तू खोडच काढ रोजी वसन। काढू दे ना। का कोनी आज? आप काण? हा, अशी आवाज खेच रोज माई पण। तू दूर बोल रे। हा। आप काण? हा। होळी एवढी आई ती नी? हा, आई नी, एवढी भिरच। आई नी मासी? हा। आप काण हमारा तर होळी। काय वेगो तमारा तेर होळी? मार काकार छोरान 10,000 नाकी। 10,000? 10,000। कुकरन काय नाकी? वेंडो। काय वेगो? 5 रुपयाला कलर लेगो। हा। 5 रुपयाला कलर। बरोबर, लेगो नी लगायन। लेगो नी? हा। हानू लगाया रे। हा। जको। काय क? ओर बहिणीर घरे मुंडांग जान गाना बोल। कोणसो? लेंगी बोल रो। लेंगी? मारी भोजाई, मारे लार जतरा हेची काय? ओन आवनी के देर। हा? तार तोन देख बा। मार माटी खराब छ। हा। म आवनी। आवनी। हानू केर छी काई? कचनी। ऊ काई केरो, मारी भोजाई माला जतरा आईची काई। आईची काई। आवनी बा, माटी खराब छ। हा। जो उनी काई केरी। काय केरी? यार तयारी जायर। हा? बाप रे। मारो देवरियो, हा? मारो भाई देखिए तो काई किया हो। उदे। हानू को। हा। तार भाई देखले तो काई किया कला। हा। पछे मार खायर तयारी छी काई। ऊ काई केरो आजी? हा। आजी केरो मना गेली। काई केरो? मारी भोजाई। हा। मारो भाई आपणेन काई काई केनी। काई केनी। हा? तू चलो को तो घरे माई कमी देईनी। हा? वो छड़ायन देवर कोई आईनी। उदे। हम काई सुन करे? हा? एक तो हमार होळी काई साधारण छे जा। काय गो? आवडी कलर लगाया कन छेनी। हा। धाटे जाव जा। जाव जा। वटान पटका जाय तो। हा? गोबरे माई। किचडे माई। किचडे माई। ओहो। कशेन कलर मरेन लगाय काय हो? लगाय नी। कारण तयारी केरोज काका। हाव रे। बणजारा रे बणजारी हो। कारण ध्यान रखाडो। हा बा। भजन हानू वेईनी। हा। आते दांग भजन व्याळो छ बा। वचच। सार रात भजन व्याळो छ। कुकरन काई वचा? देख नी आबा। काई होगो? वचच नी भजन। वचा, वचा। हा। तवा तो तपा। तपा येनो भा। हा, लकडी घाल पचो रेट। पुष्पाबाई रमेश राठोड। वा। हॅलो। सुपरवायझर साहेब, रेवाळ हिंगोली, एंदूर सामते चालू शुक्रिया। 101 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। हाव। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। ऑफिसर साहेब चमको। हावनी, हावनी। ध्यान रखा। हा। सुपरवायझर साहेब। शाबास। एर बेस कम कर। हाव। मस्त छे नी सुपरवायझर, काय गो बस। हा। हा। काका। ओ। ध्यान रखा। काय? सुपरवायझर छे। हाव। कमीत कमी पगार। हा। कतरीक बी? ये नी आज माले 70-80 लाखेर माय बार। तरी 100 रुपया देणो पडा। हा? इलाज छे रे। काय गो? तो गणेश भिया आपणो। हाव। पुलिस साहेब। शाबास। माणिक महाराज कनेर मनक्या छ काय गो? काय गो? बराबर छे। कनेर मनक्या छे। हाव नी रे। हा, नी रे। आप काई पामणेर किंमत रेगी कोनी रे? का? रेगी कोनी। काय गो? पहिले पामणा आव का आठ-आठ जण रकाडलो। हा, रकाडो नी। आप एकच जण रकाड रे। का? मोबाईल रोज देख रे। हा? काय? मधुकर सवाई राठोड, एंदूर सामते 51 रुपया। वा। अंकुश मधुकर राठोड, एंदूर सामते 51 रुपया। अंकुश मधुकर राठोड, एंदूर सामते 51 रुपया। अभिमन्यु लवकुश राठोड, एंदूर सामते 51 रुपया। आर्यन अंकुश राठोड, एंदूर सामते 51 रुपया। विजय हरिचंद पवार, थानापूर, एंदूर सामते चालू शुक्रिया। 51 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। वा। एंदूर सेवा भाजे ताबेर आशीर्वाद। वा, वा, वा। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। खरं? ओ। सुरवीर गोर यूट्यूब पे लोक देखिए मको। देखिए। अन देखन विचार करिए। काई? का गणेश पुलिस भाई छ कतेरो। हा। सारे देशम जावच मको ई। जावच, जावच। हा। बरोबर। तो काई काई लोक ना, हा? एक जण 10 लाख कमारेच। कमारेच। तरी हाव। 10 रुपया दान करे कोनी काका। हाव रे, हाव। येन दान करेवाळे बी भाग्य लागन मको। हाव रे। संत के, भाग्य कुणाला लाभसे। हाव, सत्कार्यात वेळ जात तसे. हा। कारण सत्कार्य छ ई। हाव। सत्कार्यान जगायवाळो। हाव। ऊ मनक्या अंबर रेवाळो। बरोबर। सांभळ भजन। हा। विनोद उत्तम राठोड। हा। जमदार साहेबरो भाई। कोनी नाराज कोनी? अनु आऊ किदे तो कसे नाराज? हा? एंदूर समती। हाव। 501 रुपया देणगी आवच, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। एंदूर सेवा भाया हरो भरो रकाड। रकाड। कोनी काई काका? हाव नी, होते बराबर आपणेनी जगाड। हा। हाव। जगाड। हा। तापर भरोसो छ नी? एवढी तो जीएसटी लागी नी, ऊच केलं। मन वाटो कंपनीवाळेन जीएसटी लागती ती पहिले। हाव। हो। हाव। बाद में मोठे लोकून जीएसटी लागी। लागी। हे 2-4 सालेती वर महाराज लोकून जीएसटी लागी। हा? म्हणजे कुकरन काई? वेंडोची काई? काई हो गो? हमार सामू आजो। आजो। 1000 लिस्ट रे। हाव। 300 फेकत। हा? बाप रे। हा। हाव नी, हाव। पण गाम सुंदर छ काका। आचो छ। एक नंबर गाम छ। टांडेन जवाब छ। हमार समरो बबलू महाराज आता दिवळान चलगो। आयो, आयो। आयो तो नी? आयो तो। दिवळान चलगो। हाव। केरो तो काका सुंदर तांडो छ लागो। एक नंबर तांडो। एर बदल कतराई वर्णन किदे तरी कमी कमी छ। आचे लोक छ काका। हाव। शेर एकीमेकेर दुखेर में धासन जायवाळ छ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाव। हाव। आता 100 रुपया कमायवाळ छ। छ। आता 200 कमायवाळ छ। बरोबर। आता 1000 कमायवाळ छ। हाव। पण 300 कमायवाळ छेई नी। हा, हा। 300 कमायवाळ छेई कच। तन कळेन काई? कळच नी। कुणसे रच वो? वरच पण आत छेई। एकही दिखाय कोनी। एक्का वट्टा। दुर्री फेक। वो छेई नी? हा? छेई। गणेश भिया टांडे मसो छेच नी। हा, यशोदा कानू चव्हाण, एंदूर समती 51 रुपया, कानू हरसिंग चव्हाण, एंदूर समती 51 रुपया, गणेश कानू चव्हाण, एंदूर समती 51 रुपया, राजेश कन्ना चव्हाण, एंदूर समती 51 रुपया, गजानन कन्ना चव्हाण, एंदूर समती 51 रुपया, विजय कन्ना चव्हाण, एंदूर समती 51 रुपया, राजू पवार खानापूर, नानक्या जमाई, एंदूर समती 101 रुपया, आयलाबाई राजू पवार खानापूर, नानकी बेटी, एंदूर समती 51 रुपया, मधुकर रामधन चव्हाण, गवळा सोली, मोटो जमाई, एंदूर समती 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा। वेळ बी काई? एंदूर समती, अरे साथोसाथ आदित्य बाळू राठोड, एंदूर समती 51 रुपया, सारंग गणेश राठोड, एंदूर समती चालू शबरिया, 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। एंदूर सेवा भाया जेताबर आशीर्वाद। वा, वा, वा। अंगेर विषय सुरुवात। सुरुवात। बणजारा रे बणजारा। काका, ये संस्कृती हमार माणिक महाराज सुंदर बोलच। बोलच, बोलच। खर बात केन काई छ। हाव। जनाती मोन देखतो आरुज काका। हा, बरं। मोबाईलेर माई। हाव। गोरमाटी संस्कृती सुंदर बोलच। एक नंबर। पण सुरुवातीती आखरी ताणी सेवा ते मालम छ। मालम। आणि शेर संस्कृती बढिया बोलच काका। बढिया, एक नंबर बोलच। संस्कृती लार एक नानक्याचं गीत हारदाय काका। काई? आज ये बापूर, हाव, घरे धर्मपत्नी जीवत छ काका। अच्छा, अच्छा, अच्छा। धर्मपत्नी जीवत छ। जीवत छ। हाव। कोनी काई? हाव नी। कारण, हा, आजी बहादर दे चलगो। चलगो। पण चारी वडी धुंडी। हा, बरं। पण जेरो गरज छ आज एक महफिले मध्ये चलगो। चलगो रे, चलगो। संस्कृती मध्ये एक डोकरी बात की काका। हा, काई की? ए मारुजी आई पोलीसेरी फौजा। सहेलाजी ना डोरी लेगे महाराज। नानी बोलच एम तम? बोलच। कना बोलच ना? हमा समू पंचमी बोलच। तीजे पंचमी माई। इंजोळे। इंजोळे बोलच। हा। आबाई बोलच हो ना? बोलच, बोलच। ई कहा बोल रो छू? का? ओर हृदय दाटो कोन की काका? हाव। ए मारुजी आई पोलीसेरी फौजा। सहेलाजी ना डोरी लेगे महाराज। मारुजी आई पोलीसेरी फौजा। सहेलाजी ना डोरी लेगे महाराज। शेर मुंडांग लेगे रे काका। लेगे रे, लेगे। जना काई कियो? काई की? मारुजी वेचू केरी गळेरो हसलो। सहेलाजी ना छोड़े लावे महाराज। मारुजी वेचू केरी गळेरो हासलो। सैल जिन छोडे लावूये महाराज। सैल जिन छोडे लावूये महाराज। बरोबर। अब हासलो मेलच्या भुरिया मेल। मेल। अब आय नकामो छ काई काका? छे रे, छे। देख जीवन कसो छ। कसो? केर बदल केरो छु। हाव। आजी बोली काका। काई बोली? भागुमाया बाया मेली। ए भागुमाया बाया मेलिया। जब देखू तब ये खेलिया। ए जब देखू तब ये खेलिया। बाळ बाळ दिवलो देखू ए नणद बाई। ए वीरा कबाया। बाळ बाळ दिवलो देखू ए नणद बाई। तारो वीरा कब आएगो। तारो वीरा कब आएगो। बरोबर। अब आय नकामो छ काई काका? छे। देख एंदुर संस्कृतीम दम कसो छ। हाव रा। बेटे बेटे लोकुन रवाना कीर काका। रवाडी रे रवाडी। ई एंदुर माई दम वेतो काका। वेतो। ई एंदुर ताकत रे। हाव। पर आओ। आब वसो छे काका? छे, कसो छ आब? आब वातच मत कर। कुणसो छ आब? हा। आब काई छ? वेळ वेगी, दुसर फेरीन क्यू म। हा? आब कसे जको। हा, हा, हा। हा, करन। ओ। अबे ताणी बोलो। हा। पुटेलाल महाराज छ। छ, छ। ओ सुद्धा बोलेवाळ छ। हाव नी। करन गबा शांताबाई आरसिंग पवार तिखाडी, ए बापूर मोठ भेन, एंदुर सामती चालू विषय प्रिया 101 रुपया देणगी देवाच, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। वेळा वेगी रे हजारी तोन वेळा।